बाइन। कमेटी कर पाला में ठीके रहे, छौरिया मन पाला हुई के खेलत रहे, खेला खेली होत रही, मतलब पाला पाला। उकर आगे रहे आया बुढ़िया रहे तो ओके भी नहीं पसंद कर लेन, ताकि एके ठो रहे तो आया बुढ़िया छुआ होत रहे 15-16 ठो बीघा में सा बीघा पर में मिले के, तो उतना उतना छुआ समराई नहीं पारेला, तो एगो छुआ समराई तो 14 गो छुआ के समराई के देखे इन्हें उन्हें तो ही जब। सुबह कर पहले किरण में ही चाय बागान कर आदमी मन धीरे धीरे जाग जाए ना। चारों तरफ हरियाला ही हरियाला, दूर से देखक पर लागेल कि सब कुछ कितना सुंदर आहे, लेकिन इस हरियाली कर पीछे छुपल है कुछ माओ मन कर लड़ाई। बागान में कितना साल से काम करतीस? 6 साल से। रोज कितना घंटा काम करे पड़ेल बागान? 8 घंटा। घर में के क्या है? मोर 2 गो बेटी, मोर बूढ़ा, मोर माँ, मोर बाबा। बच्चा कितना कितना उम्र का है? एगो 1.5 साल, एगो 3 साल। जब तक काम में जैसल बच्चा के पास छोड़ के जैस? मोर बाबा मोर माँ कोई कोई काम में जाने देखेन तो संगे लेते जाई। और जब ये घर में केहू नहीं रहे न तो क्या करिस? नहीं जाऊँ काम लगा करो। क्रेश हाउस नहीं होल से तोहनी के का का दिक्कत होत? बहुत बहुत असुविधा, बहुत असुविधा होत है। मोर नहीं सब कोई कर होत है, बीघा वाला पारमेंट वाला सब कर, सबे तो कमाई लेकिन नहीं देवे। में लेके जाए के काम करे पड़े बागान में तो लेग रहो मई कई बेर लेग रहो नहीं दिलाई तो अम्बू घर काले नहीं देबू कह दिलाई, एकले आई 2 जन है नहीं देबू कह दिलाई। मैंने में worker non worker मिलाई के कुल बच्चा 15 जना है। 0 से 6 महीना से 10 महीना तक कर बच्चा मना है, जे मन कर घर में कोई दिखाइया नहीं रहे, उमन कर देख रेख करे वाला घर में भी आदमी नहीं रहे, और तो उमन कर 2 ही रास्ता बचेला, एक तो बच्चा के लेके जाए काम में काम करे, और दूसरा कि उमन के घर में रहे, काली कि केकर सहारा ही छोड़ पाए उमन, और एक तो ऊपरे से इतना छोटा बच्चा के लेके उमन काम भी करे बहुत असुविधा है। मैं कहलो भी कि 2-3 जना ही देवा बीघा मन भी है, लेकिन नहीं हुई के कहलक परमेन वाला सुविधा ना खे तो बीघा वाला का सुविधा के कहलक से यार मैं नहीं गेलो नाका करलो कई दिन काम बादे से यार मैं गोदाम गेलो फैक्ट्री। अगर तो काम में नहीं जैसल का दिक्कत होवेला? सभी चीज के दिक्कत होल छवा मतलब खाजा बुजा पैसा कौड़ी नहीं हटेल बढ़ेल। हाँ कितना छोड़लक पड़लक नहीं इछवा इके मैं 4 महीना रहे छोड़ के गेलो, उके मैं 1.5 साल से छोड़ के गेलो काम। 1.5 साल नागा कर लो कर पाला में इकर पाला में 4 महीना कर लो नागा काम। हुआ माँ मना है हर बिहान रोज बगान में काम पर निकलेना, यही बगान कर हाजिरा से उमन कर घर चलेला, इसी कमाई से चूल्हा जलेला, लेकिन काम पर जाए से पहले हर रोज उमन के सामने एक ही सवाल खड़ा हो जाएला कि बच्चा के देखी के कर भरोसा मैं छोड़ के जाबू। कोई ना खाए तब देखे कला का रखे छोड़ के जाबू काम रास्ता नहीं होती। महिला मन के सबसे बड़े चिंता का कर होवल? छवा के का कर बेटा छोड़ के भी जाबे हले भी का खा छोड़ के जाबे। अगर केरे सास रहता खल तो हमनी कर का बदलाव आता? बोले लेके जाती अच्छा से कमाती, अब छवा में के लेके जाती। तो हमनी एकर बात के कितना बार उठाला है? हमने तो कोनो नहीं कही, अपार्टमेंट वाला मन का कोनो नहीं कहा था, हम इनका बिघा कर का आइला देरी से हम कोनो नहीं कही। Tea plantation labour act 1951 कर तहत जहाँ जरूरत आहे वहाँ चाय बागान प्रबंधक कर छोटे बच्चा कर लागिन क्रेश देखभाल करे वाला कर्मचारी और बच्चा कर सुरक्षित कर भविष्य कर कल्याण कर लागिन कानून में करल जाहे। हमरे कर समय में तो जैसन तैसन कट गेलक, लेकिन एखन बच्चा मन के भी का यही तकलीफ के साथ में गुजरे पड़ी। हमिन सिर्फ इतना चाहिला कि जब बागान में काम करब तब हमरे कर बच्चा मन सुरक्षित जगह पर रहबे। और एखन एखन तो के का लागेल माने क्रेश कर दरकार हो है? दरकार है, दरकार है काले कि हमिन तो नहीं एखन और दूसरा भी होबेन, सब तो पीढ़ी है कि नहीं सब कर लेकिन दरकार है किछु होवे चाहिए। सवाल सिर्फ मालनदी चाय बागान कर ही नहीं बल्कि सवाल यह है कि जब कानून मजदूर और उनकर बच्चा कर अधिकार कर बात करेला तो क्या ये अधिकार जमीन पर उतर जाहे? हर चाय बागान कर पत्ती के पीछे एक मजदूर कर मेहनत छुपला है और उस मेहनत कर पीछे होवेला एक माँ कर त्याग। शायद अब वक्त आई गया कि चाय के साथ साथ उन माँ कर भी। उनकर बच्चा कर अधिकार कर लगिन उतना ही अहमियत देवल जाई, काहे कि एक मजबूत समाज ओहे होवेला जहाँ एक मजदूर माँ बिना डर कर काम कर सकी और उकर बच्चा सुरक्षित रही और मुस्कुराते हुए बड़ा होई। बगरा छुआ रही ले दुई जन बैठब, कमती छुआ रही ले एक जन बैठब कह के वो फैसला कर लें और वो आया बुढ़िया के निकले दिलें। ठीक है, वो आया बुढ़िया ये महीना हमिन पला पली रहली। तो मोर बड़का बेटी 3 साल तक मैं लगलो छुआ काम में लगलो तो ठीके रहे। तब मैं तीन मैं इस बागान में गेलो तो कम्युनिटी के साथ में मैं बैठलो, जे कि बच्चा कर माँ मना है, उमन के साथ में मैं बैठलो, मीटिंग कर लो। उकर बाद में एक स्क्रीन कर लो, फिर एक एप्लीकेशन होला। एप्लीकेशन कर होई कर बाद में सब जन जितना भी माए रहें, उमन सिग्नेचर कर लेन और उके डायरेक्ट हमरे उमन कर कहे के रहे कि पहले बार भी हमरे मैनेजर के बात कर चुकी, लेकिन मैनेजर तो नहीं मानलक। तो हमरे ई बात के आगे तक पुगाप, जैसन कि एलसी, लेबर कमिश्नर ऑफिस तक पुगाप कहलें और ई वही द्वारा हमरे एक लेटर तैयारी कर ली और ई उकर में ई कहल गेला कि जितना भी बच्चा कर माँ मना है, उमन भी साथ में जाप कह के। मैं तो और छुआ छोड़िए दिलो नी, घरे छोड़ दिलो, नहीं गेलो। तब उकर बाद में 4 साल बाद उकर से छोटका मोर बेटा होलो। तो मोर बेटा का छोटका 1.5 साल बाद तो काम निकले के पड़ी बेटा बेटी छुट्टी से। ईमानदारी अब के का बेटा समय करे कला। अगर आज से तोहनी कर फिर से तोहनी कर क्रेश हाउस शुरू हो जाए तो तोहनी के का फायदा होगी? अच्छा होवी, बहुत फायदा होवी सबे कोई कर। मने हमीन करे खन छवा नाती मन तो होबे करबे, तो काम तो उमन के देव अपनी हमीन बेटा बोहरिया मन ले देव। आप झेले तो सही हमीन कर छौरिया कर नानी माई कर नहीं हिसाब से तो हमीन के झेले के पड़ी नहीं। हमीन बुढ़िया होते आओ और उमन के काम दे रहो तो वो हमीन छुआ मन के नहीं खिलाए दो होले वो मन कर जिंदगी खराब। सरकार से मांग आहे कि अब समय आए गलक, एक बच्चा कर लागिन क्रेश हाउस कितना जरूरी आहे। हमनी सब बच्चा कर माँ यह अपील करीला कि बागान में जल्द से जल्द क्रेश हाउस कर सुविधा देव लावी। थोड़े मन के का लागेला, हर चाय बागान में क्रेश जरूरी आहे, काले कि बच्चा सुरक्षित रहबे और माँ बिंदास होके काम करी। रोरे मन के मोर वीडियो अच्छा लागेल तो लाइक, सब्सक्राइब करे ना भूलो।